ई जे कहानी छै एकटा शिष्या बहिन और बिलाय के कहानी छै। अहाँ सब गौर से सुनबै, ध्यान से सुनबै। एकटा बूढ़ी औरत और हुनकर बेटा रहथिन। बेटा के शादी कलखिन, घर में पुतहु एलखिन। घर में जे पुतहु एलखिन तो बूढ़ी औरत के पुतहु शिव गुरु महादेव के बहुत बड़ा भक्त रहथिन, काम काज करथिन। लेकिन जब टाइम बचे तो शिव गुरु महादेव के जाप करे लगथिन। एनाही समय बीतत गेले। बहुत आदमी शादी कऽ कऽ जब सासुर में आबै छै तो बहुत चीज बनावा आबै छै, बहुत चीज बनावा नहीं आबै छै। तो कनिया खाना बहुत बढ़िया बना ले छलखिन। बहुत चीज बनावा आबै छलै, बहुत चीज बनावा नहीं आबै छलै। बहुत आदमी होइ छै जे नैहर में कोई काम काज नहीं करे छथिन, तै दुआरे हुनका सासुर में कनी दिक्कत जरूर होइ छै। सासुर में जाकर खाना बनावे के सीखे छथिन। लेकिन कनिया के कनी मनी खाना बनावे के आदत रहे। कुछ बनावे छलखिन, कुछ नहीं बनावे छलखिन, यानी कि नहीं बनावा आवे छले। एनाहिते एक दिन धान कटनी के टाइम रहे। सास कहलखिन अपन पुतहु से कि हे कनिया, काल्हि भिनसर हम दुनू माई बेटा धान काटे ला चल जाब, जे तू दिन में दाल के पूरी और खीर आ सब्जी बना लीह। आब तो कनिया सोच में पड़ गेलखिन। सोच में पड़ गेलखिन तब भर रात कनिया सुतलखिन नहीं। यह सोचे छलखिन जे खीर और सब्जी तो हम बना लेबै, लेकिन पूरी केना बनेबै। कनिया के पूरी नहीं बनाबऽ आबै छलै। फेर भिनसर भेलै। दुनू माई बेटा धान काटे के लेल तैयार भऽ गेलखिन। फेर भिनसर भेलै। दुनू माई बेटा धान के खेती जाय के लेल तैयार भेलखिन। फिर वो बूढ़ी औरत अपन बेटा से कहलखिन, बौआ तू जात आबे, हम पीछे से आबै छियै। बेटा अपन गेलखिन धान काटे के लेल हंसुआ लऽ कऽ। तेतबाइये देर में पुतहु कहलखिन बूढ़ी औरत से, सुनै छियै ये माय, एकटा बात कहे के या अहाँ से। तो सासू माँ कहलखिन बाजा। कहलखिन मम्मी जी, अहाँ तो रात में कहने रहिए दाल के पूरी बना लीह और खीर बना लीह और सब्जी बना लीह। तो मम्मी जी, खीर और सब्जी तो ठीक है, हम बना लेबे, हमरा से बन जते। लेकिन दाल के पूरी हमरा बुते नहीं हेते, हमरा से नहीं बनते। अगर अहाँ के पास कनी टाइम या कनी टाइम निकाल कर हमरा बता दू तो हम ही बना लेब, नहीं तो कनी अहीं बना दियो। तो सासू माँ कहलखिन ठीक छै, तो चल हम जल्दी जल्दी पूरी बना दे छियो और तू ताबे खीर और सब्जी बनबैत रही है। फेन जेना जेना कहलखिन सासू माँ अपन पुतहु से, तेना तेना बेचारी कलखिन। फेर पूरी पकलखिन। पूरी पकले। बहुत आदमी के आदत रहे छै रोटी भी बनेलक या पूरी भी बनेलक तो लास्ट में गिने के आदत रहे छै, या गिन गिन के बनवे के आदत रहे छै आदमी हिसाब से, जे बाद में जाकर कम नहीं पड़े। तो तेनाही सासू माँ पूरा पूरी बना लेलखिन। बाद में पूरी गिन कर अपन पुतहु से कहलखिन, जा कनिया जा कोठी पर धो आबग। कनिया कोठी पर धो एलखिन। ताबे में लेट भ गेले धान कटनी के। फिर बूढ़ी औरत अपन लेटे से लेकिन धान काटे के लेल गेलखिन। आ एबो तक करतथिन लेटे का, अगर गेलखिन ताबे में अपन पुतहु खीर और सब्जी बनलखिन। बहुत लेट भ गेले, बहुत समय भ गेले। बेचारी इंतजार करथिन जे हमर सासू माँ और हमर पति आब आयत तब आयत, आब आयत तो तब आयत। उ सब गेल रहथिन लेट का, उ सब अपन काम काज कहिए के न अयथिन। उनको सबके लेट भ गेले। ताबे कन्या के बहुत जोर भूख लाग गेले, बहुत जोर। नया नया कन्या रहथिन। कन्या सोचबो करथिन जे अगर सासू माँ से और हम अपन पति से पहले अगर खा लेबे हम, तो सासू माँ के बहुत दिक्कत होते। सासू माँ कहीं हमरा पर खिसियथिन, गुस्सा होथिन। कन्या के यहू चीज के डर रहे और भूख भी नहीं बर्दाश्त होए। नया नया कन्या कोई भी आदमी रहे छै तो हुनका सब चीज के डर रहे छै, सब चीज के धाक होय छै। वो अपन सासू माँ और पति के इंतजार करत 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 बेचारी के भूख नहीं बर्दाश्त भेले। तो लास्ट में कोठी पर जे पूरी धोयल रहथिन, ओई पूरी के कनी कनी खोंट कर जब बेचारी से भूख नहीं बर्दाश्त भेले
तब सोचलखिन हमर सासू माता हमरा सामने में पूरी गिन के गेलखिन ये, अगर एकोटा पूरी अगर खा जेबै तो सासू माँ खिसियथिन हमरा पर जे आब हम करूँ तो की करूँ। फिर बेचारी बहुत सोचे के बाद पूरी के खोट देलखिन, कनिक तोड़ देलखिन पूरी के। पूरी में जो जत्ते दालि रहे भरल सब पूरी में से दालि निकल के खा लेलखिन। फिर वह के कनी देर के बाद दोनों माय बेटा एलखिन। उनका सबके खेते में लेट भ गेल रहे, जल्दी जल्दी हाथ मुँह धोलखिन। अपन कनिया से कहलखिन ये सुनै छी कनी जल्दी जल्दी खाना लाउ तो बहुत जोर भूख लागल ये हमरा। कनिया भी अपन पति से जे बनेने रहथिन सब पकवान देलखिन, दालि के पूरी खीर सब्जी सब थाली में परेस के अपन पति के आगा में देलखिन। बूढ़ी के जे बेटा रहे एकटा पूरी खेलखिन, ओहिमे दालि नहीं। फिर बेचारा अपन मन में सोचलखिन आई तो दालि के पूरी बनलै ये, हो सकै छै ताई पूरी में दालि कम हो सकै छै, या तो हो सकै छै कहीं भूल गेलखिन होइत। बेचारा किछ नहीं बजलखिन। फिर दोसर पूरी में भी दालि नहीं रहे, दोसर पूरी भी खेलखिन तो दोसर को पूरी में दालि नहीं रहे। फिर सोचलखिन हो सकै अहू में भूल गेल हेथिन या कम देने हेथिन। फिर तेसर को पूरी खेलखिन, ओहू में दालि नहीं रहे। फिर अपन कनिया के आवाज देलखिन ये सुनै छी एने आउ तो। फिर कनिया कहलखिन हाँ बाजू न की कहै छी, की भेल। फिर बूढ़ी के बेटा कहै छथिन अपन पत्नी से ई जे पूरी छै तो दालि के पूरी बनल छै ना, ई तो पूरी पूरा खालिए छै, एमे तो एकोटा दालि नहीं छै, एको रत्ती दालि नहीं छै, केहन पूरी बनेलिए अहाँ सब। तो कनिया बेचारी अपन झूठ बाजि देलखिन। उ तो पहले ही भूख नहीं बर्दाश्त भेल रहे तो सब पूरी में से दालि निकाल के पहले ही खा लेने रहथिन। बेचारी झूठ बाजि देलखिन अपन पति से, कहलखिन ई पूरी हम नहीं बनैलिए, ई पूरी तो मम्मी जी बनेलखिन ये। तो फिर बेचारा अपन मम्मी के हल्ला कलखिन माँ माँ इधर आता। तो माँ भी कहलखिन हाँ बेटा बाजा न की भेलो। फिर बेटा अपन माँ से कहलखिन माँ ई केहन पूरी बनेलिए या अहाँ, एमे तो कनिको दाइले नहीं छै, कोटा दाइले नहीं छै, खाली ओनाही बुझाई छै रोटी रोटी। कहलखिन नहीं बौआ बनेलिए तो हम ही, लेकिन कन्या के सामने में हम पूरी में दालि देलिए हन, वो बहुत दालि देलिए। तो बेचारी एकटा पूरी तोड़ के भी देखलखिन, सच में ने दालि रहे पूरी में। कहलखिन नहीं बउआ सब पूरी में तो हम दालि देलिए हन, वो भर के दालि देलिए, तब केना ने दालि है, कोटा दालि नहीं है पूरी में। वो बेचारी अपन सोच में पड़ गेलखिन। फिर कन्या के कहलखिन कन्या तोरा सामने में हम दालि देने रहिए पूरी में, बताब। फिर यो बेचारी पुतहु अपन सोच में पड़ गेल, सोचलखिन हमरा अलावा तो घर में कोई छलै नहीं, अब नाम फंसैये तो केकर फंसैये। फिर चौकी तौर में बैसल रहे बिल्ली, चौकी तौर में बैसल रहे बिलाई। वो कहलखिन कन्या कहलखिन मम्मी जी ई कहलखिन पूरी कोठी पर धो आवा के लेल, हम तो कोठी पर धो एलिए और तेकर बाद हम खीर और सब्जी बनावे लगलिए, हो सकै छै कहूँ बिलाई खोट के खा गेल होते। दुनू माय बेटा भी एहि बात के मान गेलखिन, कहलखिन हाँ ठीके छै, हो सकै छै बिलाइए कहीं खोट के खा गेल होय। आब तो बिलाई बेचारा चौकिए तौर में रहे। बूढ़ी अम्मा बिलाई के खिसिया के मारबो कलखिन, खेती से थाकल मारल आयल रहथिन दोनों माय बेटा, घर में बढ़िया खाना नहीं मिले तब तो कोई भी आदमी खिसियथिन। बेचारी अपने बना के गेल रहे पूरी, तो बिलाई के मारबो कलखिन बूढ़ी अम्मा। तकर बाद बिलाई बहुत समझावा के प्रयास करे कि हम नहीं खेली, कन्या झूठ बाजैया, लेकिन बिलाई के बात थोड़ी ना कोई समझे जे की कहे चाहे छे, की समझावा चाहे छे। तकर बाद बिलाई अपन मन में सोचत चल गेले जे ई कन्या हमरा पर झूठा इल्जाम लगेलक, ई कन्या के तो जरूर हम बदला लेबे ई कन्या से। बेचारा बिलाई अपन सोच के चल गेल। फिर तेनाही समय बीतत गेले, कन्या गर्भवती भेलखिन। अपन पति से और अपन सासू माँ से कहलखिन, सासू माँ भी बहुत खुश भेलखिन और पति भी बहुत खुश भेलखिन। सासू माँ अड़ोसिन पड़ोसिन के भी बतेलखिन और मिठाई बटलखिन सौंसे जे हमरा आंगन में एक पोता आवे वाला ये। फिर तेनाही खुशी के माहौल भेले, समय बीतत गेले, कन्या के बच्चा भेले, वो बच्चा लड़का भेले। बहुत बढ़िया हंसी खुशी के माहौल रहे, छठिहार सब भी भेले बहुत बढ़िया जका। फिर कन्या जाइत पीछ के बच्चा के आंगन में पैर देने रहथिन। तकर बाद वह बिलाई एले, जे बिलाई के नाम कन्या फंसेने रहथिन, जे बिलाई मार खेने रहे, वह बिलाई एले और बच्चा के मुँह में दाबि कर
लटकैने चलि गेलै बच्चा लऽ कऽ। और कन्या के दूरा पर जे भुसकार रहे, सबसे पीछे वाला घर भुसकार, ओहि भुसकार में वो बिल्ली बच्चा के धो देलकै। तेकर बाद कन्या सौंसे अपन बच्चा के खोजे, या बच्चे नहीं है, बच्चे नहीं है। फिर सासू माँ के और कन्या के पति के पता चलले जे बच्चा की भेले, बच्चा की भेले, हमरा अंगना घर में तो कोई नहीं आबैया। फिर सासू माँ बहुत खिसियलखिन कन्या पर जे हमरा अंगना घर में कोई नहीं आबैया, नहीं कोई जाइया, तो बच्चा के लऽ जेतै? ई बच्चा के महीनो नहीं लागल छलै, ने वो बच्चा उल्टे छलै ने पुलटे छलै, तो बच्चा घुसेको के केना हम बुझी जे चलि गेलै जे किछ नहीं, ई जरूर डाइन ये, डाइन जोगिन ये। ई अपने बच्चा के अपने मार लैया, अपने बच्चा के अपने खा लैया। बहुत ताना देलखिन ओइ कन्या के, बहुत बात कहलखिन। फिर तेनाही समय बीतले, फिर कन्या गर्भवती भेले, फिर कन्या के बच्चा भेले, और फिर वो बच्चा लड़का ही भेले। लड़का भेले तो बच्चा होते मातर दोनों माय और बेटा सोच लेलखिन कि ये बच्चा के एकरा तर नहीं रह दै गैया, जे बच्चा के की कऽ दैया नहीं कऽ दैया कुछ था पता नहीं चलैया, कहाँ धो दैया नहीं धो दैया। और ओइ बच्चा के दोनों माय बेटा ओगैर कऽ अपने पास में रखे छलखिन। कन्या दोसर रूम में रहे छलखिन, और वो बच्चा जे लड़का रहे ओकरा ओगैर कऽ दुनू माय बेटा सुतै छलखिन। एनाही भरि दिन ओगैर देलखिन, जहाँ कनी आँख लगलै, फिर खिड़की माहे बिलाइ एलै, फिर तेनाही बच्चा के मुँह में लटकैने लऽ कऽ चलि गेलै वह भुसकार में। फिर बच्चा के धो देलकै। फिर दुनू माय बेटा के आँख खुलैया तो देखैया बच्चे ने। फिर सौंसे बच्चा के खोजैया खोजैया। फिर पुतहु उतर गेल, पुतहु के बड़ मारबो पिटबो केलखिन, कहलखिन किछ नहीं, एक नहीं दू नहीं, तूहे डाइन छे, तूहे डाइन छे, अपने बच्चा के अपने मार लै छे, खा लै छे। बेचारी कन्या तो मार कनतथिन, बड कनतथिन, कन्या तो किछ कहने ही नहीं रहथिन। फिर तेनाही समय बीतले, फिर कन्या फिर गर्भवती भेलखिन तीसरा बार। फिर तीसरको बाद कन्या के बेटा ही भेले बच्चा। ऐदा दुनू माय बेटा सोच लेलखिन, तू सुती है तो हम जागब, आ हम सुतब तो तू जागी है, बच्चा के उगैर कर रखब। ये डाइन जोगिन अपने बच्चा जन्माबै है, अपने बच्चा के अपने मार के खा लै है, जे बच्चा के की कऽ दै है नहीं कऽ दै है कोनो था पता नहीं चलैया। फिर ओइ बच्चा के उगैर के दुनू माय बेटा अपन रहल। एनाहिते समय बीतत गेल। फिर एक दिन दुनू माय बेटा औघा गेलखिन। फिर जंगल माहे बिलाइ एलै। फिर तेनाही बच्चा के मुँह में लटका कर चलि गेले। फिर वह भुसकार में धो एले। फिर दुनू माय बेटा के आँख खुलले। फिर ओइ कन्या के तो तेरहो दासा कऽ देलखिन, मारि पीट कऽ गाली गलौज दऽ कऽ। सासू माँ बहुत खिसियलखिन कन्या पर, कहलखिन किछ नहीं, तूहे डाइन जोगिन छे, बच्चा जन्मा लै छे, अपने बच्चा के अपने मार के खा ले छे। तू हमरा अगना घर में कोई नहीं कोई अबै है नहीं कोई जाय है, तो बच्चा के लऽ जात? तोरा अलावा ए घर में के रहे है? वो बूढ़ी अपन पुतहु के कहिए, तोरा अलावा ए घर में के रहे छे? कुछ नहीं, कुछ छे तो तूहे छे, बता बच्चा के तू की कैले, कहाँ धैले, कहाँ रखने छे, की कैले। अब कन्या बेचारी तो किछ कहीं ही नहीं रहे। कन्या बड़ कानतथिन। फिर वो बूढ़ी अपन बेटा से कहे छथिन, रे बउआ एना नहीं है, तो ये डाइन जोगिन के फेरा में नहीं तू रह, तू एकरा छोड़, तू दोसर बियाह कऽ ले। ये अपने बेटा के अपने मार के खा ले हो, ये तो एक लेखे बाँझे बराबर न हो। तीनों बच्चा भेले, तीनों बच्चा में से एकोटा बच्चा नहीं है, एक लेखे तो बाँझे है। बाँझ के हम घर में रह कर की करब, तू दोसर बियाह कऽ ले। बेचारा पति भी अब सोच में पड़ गेलखिन। तेनाही शाम भेले, भरि रात बेचारा सोचते रह गेलखिन। फिर भिनसर भेले, एकटा चाकू रहे, अपन पत्नी के मारे के लेल चाकू पीजलखिन। सोचलखिन हम बियाह तो करबै, लेकिन एकरा मारि देबै तब बियाह करबै। भरि दिन ओइ चाकू के पीजलखिन, भरि दिन पीजलखिन चाकू के। जब साँझ भेले
तो कन्या के एकटा बड नीक आदत रहे, बड नीक आदत। कन्या तो शिव गुरु महादेव के भक्त भी रहथिन, भक्ति भाव में बहुत साधना रखे छलखिन, लेकिन झूठ के वजह से हुनका ये सजा काटे पड़ले। हुनका झूठ नहीं बजबाक चाही। कन्या एकटा बड नीक काज केने रहथिन। जब भी कन्या साँझ बाती दै छलखिन तो लक्ष्मी माता के प्रणाम क क तब साँझ बाती दै छलखिन। आ जब भी दिया बुताबै छलखिन तब भी लक्ष्मी माता के प्रणाम क क दिया बुताबै छलखिन। जब जे साँझ पड़ले और कन्या के पति कन्या के मारे के लेल गेलखिन तब दिया बुता जाए, निशाना चूक जाए। जब जे पीछा हटथिन तो अपने आप दिया बढ़ जाए। फिर मारे के प्रयास कलखिन, फिर दिया बुता जाए, फिर निशाना चूक जाए। फिर पीछा हटथिन तो दिया अपने आप बढ़ जाए। फिर एना ही दोसर बेर भेले, तेसर बेर भेले, चौथम बेर भेले। बार बार भर रात एनाहिते बीत गेले, पूरा रात एनाहिते बीत गेले। कन्या के नहीं मार पेलखिन। फिर भिनसर भेले, बेचारा धान काटे के लेल धान के खेती में हंसुआ ल क चल गेलखिन। और भर रास्ता यह सोचे छलखिन कि जब जब हम मारे ला जाए छलिए तब तब दिया अपने आप बुझ जाए छले, बंद भ जाए छले। जब हम पीछा हटे छलिए तो दिया अपने आप बढ़ जाए छले। ई कौन खेला छे? बेचारा बहुत सोच में पड़ गेलखिन, बहुत सोच में। तेना ही धान के खेती में वो धान नहीं कटलखिन, आरी पर बैस गेलखिन। और बैसल काल में भी एतबाइये सोचे छलखिन। और उनकर जो खेती रहे नदी के कात में खेती रहे, नदी के किनारे में खेती रहे। और नदी के कात में शिव गुरु महादेव, पार्वती मैया, ब्रह्मा जी, सरस्वती मैया, विष्णु जी, नारद भगवान, जत्ते भी देवी देवता रहथिन सबके मीटिंग रहे। नदी के कात में सब देवी देवता के मीटिंग रहे। ओई मीटिंग में सब देवी देवता आयल रहथिन, पहुँचल रहथिन, लेकिन लक्ष्मी माता नहीं आयल रहथिन। लक्ष्मी माता के लेट लग गेले। सब देवी देवता इंतजार में रहथिन जे लक्ष्मी जी एहन कहियो नहीं भेले जे लेट का आवे छलखिन वो मीटिंग में। सब कोई अपन अपन समय पर छथिन, लेकिन लक्ष्मी माता कहाँ छथिन? तितवाइये देर में बहुत लेट का जब मीटिंग खत्म हुए वाला रहे तब लक्ष्मी माता एलखिन। तो शिव गुरु महादेव कहलखिन लक्ष्मी माता से कि अहाँ एते देर केना लगा दिलिए? एहन तक कहियो नहीं भेल रहे जे आय अपना सबके मीटिंग रहे और अत्ते लेट। तो लक्ष्मी माता कहलखिन शिव गुरु महादेव से, हे भोलेनाथ, हम एकटा भक्त के यहाँ रही। पूरा कहानी बतलखिन शिव गुरु महादेव से और शिव गुरु महादेव भी जानथिन। तो लक्ष्मी माता कहलखिन वो जे कन्या छे, ओई कन्या के जब शादी विवाह भेलो नहीं रहे तब ही से जब उ साँझ बाती दै छलखिन तो हमरा प्रणाम क क साँझ बाती दै छलखिन। आ जब दिया बुताबै छलखिन तब भी हमरा प्रणाम करे छलखिन। जे उ कन्या आई संकट में पड़ल छे, ओई संकट में हम केना ओकरा साथ छोड़ दिए। तो फिर सब बात बतलखिन शिव गुरु महादेव से। उ जे बिलाय छे कन्या से बदला लै छे, वह बात के कन्या पूरी झाड़ के अपने खा गेलखिन, लेकिन बिलाय के नाम फंसा देलखिन। वह बात के बिलाय बदला ल रहल छे कन्या से। जे बिलाय जे छे उ तीनों बच्चा के हुनकर अपने दलान में दूरा पर जे सबसे पीछे वाला भुस्कार छे, ओई भुस्कार वाला घर में कोई आवे जाए नहीं छे, कोई नहीं आवे जाए छे। ओई भुस्कार वाला घर में तीनों बच्चा के रखने छे बिलाय, जे अखन तक सब बच्चा सुरक्षित छे। और देखियो शिष्या बहिन सब केहन महिमा छे कि शिव गुरु महादेव के आशीर्वाद से तीनों बच्चा सुरक्षित छे। फिर ई बात सुनलखिन कन्या के पति, बूढ़ी औरत के बेटा, सब बात सुन लेलखिन भगवान के मीटिंग में। फिर बेचारा हंसुआ फेंकलक, अहले बहले भागल अपन घर, अपन मम्मी के बोलेलक, माँ माँ कहाँ छे, इधर सुन। कहलखिन हाँ बेटा बोल, की कहे छ? कहलखिन माँ एहन एहन बात छे, एहन एहन बात हम सुनलिए ये। सब बात बतेलखिन अपन मम्मी से, अपन अम्मा से। कहलखिन रे बेटा, रे तू केहन बात बाज रहल छे? रे तू दारू तारी नहीं तपी के आयल छे जे एहन भसियाई छे तू? एहन बात नहीं बाज, ये अपने डायन हो और सब बच्चा के जन्मोबे हो आ मार के खा जा है अपने। ही जे बच्चा सब कहिया गायब भेलो, अब भुस्कार में कथी करतो? तो बूढ़ी अम्मा के बेटा कहलखिन माँ चल के तो देखी, ज्यादा दूर तो नहीं छे, जाय में की लागे छे अपना सबके, कोनो पैसा तो नहीं खर्चा होय छो अपना सबके, चल तो देखे छी। फिर गेल दुनू माई बेटा और भुस्कार में तीनों बच्चा बहुत बढ़िया जगह सुरक्षित खेलत रहथिन। फिर तीनों बच्चा के
दुनू माय बेटा अपन लेलक घर, कन्या के समझेलक, अहे कन्या जब एहन बात रहे तू हमरा कही दी तू झूठ बाज ल दे, बताब तय के कारण हम कते बिलाई के मारलिए। वह के कारण वह के परिणाम छे जे हंसत खेलत जिंदगी में आग लागल छल, ए बच्चा सब भुस्कार में छल हन, बिलाई ल के चल गेल। फिर कन्या कनैत कनैत अपन सासू माँ के कहलखिन, नहीं माँ हमरा डर होइ छल जे अहाँ सबसे पहले अगर हम खा लीती तो कहीं अहाँ सब खिसियती, हमरा पर गुस्सा करती रहे, तै दुआरे हम ई काम कैली, हमरा से भूख नहीं बर्दाश्त भेल। तो सासू माँ भी कहलखिन ज्यादा भूख लागल छल अहाँ खाइए लीती, कैला हम खिसियती। कोई भी चीज आदमी बनाबै छै तो खाइए ला न बनाबै छै, राखै ला तो नहीं बनाबै छै। बताब उ तो शिव गुरु महादेव के महिमा छै जे तीनों बच्चा सुरक्षित है। तेकर बाद बूढ़ी अम्मा और बूढ़ी अम्मा के पुतोहू और बेटा सब परिवार मिलकर शिव गुरु महादेव के चर्चा कलखिन और कन्या के कहलखिन, हे कन्या तू जब जब साँझ बाती दै छ तब तब लक्ष्मी माता के प्रणाम करे छ, जब जब दिया बुतावे छ तो लक्ष्मी माता के प्रणाम करे छ। वह लक्ष्मी माता के आशीर्वाद है कि तू आए जिंदा छ, नहीं तो हम सब तोरा आए मार देन रहती है। फिर सब परिवार खुशी खुशी रहलखिन। शिव गुरु महादेव के बहुत धूमधाम से चर्चा कलखिन, सब देवी देवता के पूजा कलखिन। जय शिव गुरु महादेव, जय शिव गुरु महादेव, जय शिव गुरु महादेव। यह से कहब, हे शिष्या बहन सब, कोई चीज अगर करे छी तो सच बोल दियो, झूठ नहीं बोलियो या ककरो नाम नहीं फंसैयो। बहुत गलत बात छे, बुरा बात छे। तत्काल तो ओई गलती से उबर जाय छिए, लेकिन बाद में जाकर ओई गलती के जरूर सजा मिले छे। तो सब गोटा ए बात के ध्यान रखबे। जय शिव गुरु महादेव।